ओॾीमहिल भगवान ॾिसो पहिरियों रासलीला कई, वरी जेॾीमहिल भगवान ॾिठो आहे त गोपियुनि जे मन में भाव आयो आहे कि अरे भैया ईअं थोड़ी आहे, असां आयूं कुझु तॾहिं त भगवान असां सां ताता थैया करे नचे थो, असां केॾी क़िस्मत वारी आहियूं। अच्छा तव्हां ईअं न सोचिजो कि गोपियुनि जे मन में अभिमान ईंदो, न। भक्त ऐं भगवान, जेके भक्त भगवान सां मिलियल आहिनि, भक्त भी कई तरह जा हूंदा आहिनि, हिकिड़ा साधक हूंदा आहिनि। असां त अञा साधक भी न बणिजा आहियूं, साधक भी जेको सावधान रहे। ॿिया जेके प्रेमी भक्त हूंदा आहिनि, जंहिंजे लाइ भगवान चए थो भगत मैं तो भगतन को दास भगत मेरे मुकुट मणि, अहिड़ा भक्त गोपियूं कि उद्धव महाराज के भी भगवान गोपियुनि सां ज्ञान था सेखारे। तो ये कोई अहंकारी न, न राम राम, ये तो ब्रह्म ज्ञान है। गोपियूं केर आहिनि, उनजो स्वरूप ख़बर अथव? हिकिड़ी गोपियूं जेके वेदन जी ऋचाऊं हूंदी, उहे गोपियूं बणिजी वञनि। असांखे त ईअं थो लॻे असांजो हाड़ मास शरीर ई आहे बसि, न न, कई ऋषि रूपा साधु बाबा वॾा वॾा ॾाड़ीअ वारा, अछी ॾाड़ीअ वारा, उहे गोपियूं बणिजी वयूं। हिकिड़ा मिथिला रूपा गोपियूं, जॾहिं मिथिला में राम जी विया न त वीचारा संत महात्मा मोहित थी विया, प्रभु असां बि तव्हां सां गॾु रहूं, तव्हां सां गॾु वियूं, ॻाऊं, खालायूं ऐं नृत्य कयूं, मौज कयूं, तव्हांखे गले लॻायूं। त भगवान चयो इंतज़ार कयो, मां श्री कृष्ण रूप में ईंदुमि, तव्हां गोपी बणिजी अचो। तो मिथिला रूप आहिनि। हिकिड़ा साधन रूपा, भक्ति रूपा, जिन भक्ति करे भगवान जी गोपी बणिजी वई। ॿिया गोलोक रूपा, गोलोक में जेके सदा खां भगवान सां गॾु आहिनि, उहे बि लीला में सम्मिलित थियूं। गोलोक रूपा, ऋचा वेद रूपा, साधन रूपा, भक्ति रूपा, मिथिला रूपा, ऋषि रूपा, ये सभु गोपियूं बणिजियूं। चयो हरे कृष्ण हरे कृष्ण। ऐं जेते भगवान करुणा कृपा कई, उनखे बि गोपी बणाए छॾियो। बिना योग्यता ॾिसे भगवान जे करुणा सां, कृपा सां। चो हरे राम हरे कृष्ण। भाई तव्हां जानबूझ करे आग में हथ विझो तॾहिं बि जलंदो, है न। आ धोखे में अगर हथ आग में पइजी वञे तॾहिं बि जलंदो। त अहिड़ी तरह सां कोई भक्ति करे भगवान जे साम्हूं अचे गोपियुनि वांगुरु, कोई रावण वांगुरु दुश्मनी करे अचे त उहो बि तरी वेंदो। कोई अनायास अची वञे, कोई प्रेम सां अची वञे, कोई भगवान जी सुंदरता ते मोहित थी करे अची वञे, अरे काम में ही अची वञे, काम में पीड़ित थी करे, काम में भगवान ते अगर मोहित थी वञे कि भगवान केॾा सुहिणा आहिनि, मां इन्हनि खे पति रूप में पायां, प्रेमी रूप में पायां, त उन जो बि उद्धार थी वेंदो। छो कि भगवान जो स्वरूप आहे। छा कनि भगवान? आग जो स्वरूप आहे जलाइण, चंद्रमा जो स्वरूप आहे शीतल करण, भगवान जो स्वरूप आहे प्रेम आनंद ॼण, भवसागर पार करण, मुकुंद यानी मोक्ष जो। भगवान छा कनि? नज़र ईंदो आहे भगवान मारिनि था, पर भगवान तारिनि था। मारींदा न आहिनि, तारींदा आहिनि भगवान। हरे राम।